कट रहा है भाई साहब। नेटवर्क की प्रॉब्लम की वजह से एक बार भाई साहब सारे शेयर कर दो वापस। और ये तकनीकी खराबी की वजह से लाइव बीच में कट रहा है, आज नेटवर्क नहीं है। सभी भाई शेयर कर दो। माफी चाहता हूं, बीच के अंदर लाइव कट गया था। सभी दोस्त एक बार फिर से शेयर करेंगे। नेटवर्क की काफ़ी प्रॉब्लम और काफ़ी भाइयों के कॉल भी आ रहे हैं, बारिश का भी सब समाचार मिल रहा है। इस बार, इस साल अब की बारिश ने बहुत बड़ा, सभी जगहों पर हो रही है बारिश। सभी भाई एक बार फिर से पुनः जुड़ जाइए, पुनः शेयरिंग कीजिए। आपका भाई छोटा हरसुख लटियाल फिर से आपकी कथा के बीच आ रहा है। बीच में लाइव कट गया था, माफी चाहता हूं। सभी भाई राजू जी सुतार, परसू जी, दिलीप जी, बहुत बहुत धन्यवाद। सभी भाई शेयर कर दो, इस कथा को हम वापस लेंगे। बहुत अच्छी कथा है, शानदार। अभी सभी भाई शेयर कर दें एक बार फिर से, क्योंकि मेरी कोई गलती नहीं है इसके अंदर, जो नेटवर्क कट हो रहा है। सभी भाई कमेंट भी कर रहे थे और बीच में कट भी गया था, आपसे माफी चाहता हूं। प्रकाश जी जोशी, राम राम जोशी साहब। अमर हो जो हमारे जेठाराम जी, बहुत सुंदर। हमारे मित्र जेठाराम जी भी जुड़े, जेठाराम जी शेयर कर दो। दयालाल जी बिश्नोई, एक बार फिर से भाइयों ना बहुत बहुत धन्यवाद, शेयरिंग कर रहे हैं। तो ये महापुरुषों का शब्द, संतों रा शब्द, और लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागी एक हरि के नाम री, जका रे होगी कलेजे आरो पार। ओई शब्द राम को राम के लाग, लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओई शब्द हनुमान जी रे लाग्यो, जना कूद गया पानी रे माही। ओ शब्द रंका रे लाग्यो, बंका रे लाग्यो, लाग्यो सजन कसाई। सुओ पढ़ावत गणिका रे लाग्यो, लाग्यो मारवाड़ री मीरा बाई। तो लाखो जी घर रे मायने बड़ो धान उगो, बड़ो धीणो उगो। लाखा जी री दशा हुदर गई। तो सलार जी महाराज कथा करया तो गांव वाला ने कियो रे भाई, हगळा म्हारा चेला, सब भाई गणाई थे, सब हगळा जो भी गांव रा लोग हो, सगा प्रसंगी हगळा आओ म्हारे कने। बने आज म्हारडो चेलो लाखो मने दिखे कोनी, और लाखे बिना कथा ई की चोखी लागे कोनी, क्योंकि लाखो म्हारो पाटवी चेलो है। गांव वाला देख बोल्या, महाराज, लाखे के मन ध्यान कोनी, रोजीना तो आवे, आज लाखो जी क्यों नहीं आया? सलार जी महाराज कहने लागा रे भाई, म्हारे लाखे रे की हारी बीमारी तो नहीं होगी है, हूँ जा रहा हूँ। तो सलार जी महाराज सत्संग ने छोड़ और आपरे चेले लाखो जी कन जावे तो लाखो जी चोखी तरह टांग मां टांग दिया और मुंडे माथे बैठा है। सलार जी जाते ही मन में विचार करियो कि लाखो, हूँ तो जाण्यो कि तबीयत खराब है, जन लाखो सत्संग में आयो कोनी, पण लाखो तो गोडे माथे गोडो दिया हुतो है। सलार जी महाराज जार कहने लागा, लाखा राम जी राम। लाखो कियो महाराज अळगो राखो ही घरूं बारे राम जी राम ने। सलार जी महाराज कहने लागा रे लाखा, क्यों भाई? क्यों बस काई महाराज नीठ दशा लेण में आई है। अरे लाखा, आ दशा लेण में आई तो महापुरुषां के शब्द ई सत्संग के प्रताप हूं आई। लाखो कियो महाराज, लाख बाणी तुम्हारे कंठा है। और महाराज, अब सत्संगां रे मायने कहती आवां जात रो बाणियो हूँ, म्हारे कठे की फैक्ट्री चाले, कठे की फैक्ट्री चाले महाराज, धंधो हमारो सत्संगां रे मायने आऊं। लाखो जी कहने लागा। सलार जी कियो रे लाखा, ओ पैसो पले, राम जी मार्ग चलावे तो ही चले। ए लाखा, माया रो अभिमान मत कर। लाखो कियो, महाराज, काई माया रो अभिमान, लाख रुपया जेब में राखूं। सेलाड़ जी महाराज कहने लागा, रे लाखा, तू कई महीना सत्संग रे मांयने आयो तो थारी दशा उधरी है घर री। एक टेम होच के थारे घरे दाणा री फोड़ा पड़ता। लाखो जी कियो, बा बातां में फायदो कोनी। महाराज, ए बातां मने ही केणी, कणी हुख हो जावे, कणी दुख हो जावे, आ बातां में की घणो फायदो कोनी। सेलाड़ जी महाराज कियो, रे लाखा, और कहने लागा। ए मांगी सके तो लाखा मांगी ले रे लाखा मांगी ले रे। ए विद्या अनंत अपार। मांगी सके तो लाखा मांगी ले रे लाखा मांगी ले रे। हे विद्या अनंत अपार। मिले भजना रो लाखा गार ढूरे लाखा गार ढूरे। कोई नहीं देवे रे उधार। सायल समालो नी सेलाड़ जी, ओ सेलाड़ जी। ओसी मारा सिरजनहार। लाखे ने मिलगी 12 ओढ़णी। गुरु महाराज लाखे ने कहने लागा, रे लाखा, तू मारो चोखो चेलो, पाटवी चेलो है। जणा हूँ थने आर घरे गरजा करूँ रे लाखा, सत्संग में चाल। लाख बाणी तो हूँ थने लाखा हिकाय दी, जणा थारी दशा उधरगी। किया करे नी, पिता और बेटा हूँ धन छिपावे तो वो पिता दोषी है। गुरु और चेलो हूँ विद्या छिपावे तो वो गुरु दोषी हुआ करे। इसलिए लाखा, मारो आ ई कहणो है, थोड़ी माकन और आर और विद्या सीख ले। लाखो जी कियो, महाराज, आया तो दिन घणा ही आया सत्संगा रे मांयने। अरे आज दशा उधरगी जणा थांकाणी सत्संगा रे मांयने काई है? लाख बाणी कंठा है, लाख रुपया जेब में राखूं। गुरु महाराज कियो, मांग सके लाखा मांग ले, विद्या माकन अनंत अपार। अरे मिल जावे हामी कोई भजना रो घणो गारडू, तो लाखा बठे कोई नहीं देवेलो उधार। हे लाखा, कठी बाणी चाली, कठी छळीजेलो। लाखो कियो, मने छळण आळो कुण है? मारो नाम लाखो है, लाखो। ये करता घणो ही कोई बाणी को जाणकार मिल जावे, बाणी में काई ठा मने हराय देवे, लेकिन पैसा रे मांयने मने हरा नहीं सके, क्योंकि पैसा लाख रुपया जेब में राखूं। गुरु महाराज कहने लागा के मारो चेलो है जको अब गलत रस्ते जान ढूको है, पण कोई बात कोनी लाखा, तू भले ही मारो चेलो चोखो है, परम शिष्य चेलो है, जणा मैं तने एक बात कह दूं लाखा, भले ही थाकन रुपया घणा ही है, मने ही ध्यान है, पण लाखा तू उत्तरादी दिशा में जातो रही, दिखणादी दिशा में जातो रही, अगुणी दिशा में जातो रही। हे लाखा, आथूणी दिशा में थोड़ो ताळो राखी। गुरु महाराज कहने लागा, रे लाखा, और दिशा में लाखा जावीजे रे लाखा जावीजे रे। ए पिछम दिशा मती जाई। और दिशा में लाखा जावीजे रे लाखा जावीजे। ए पिछम दिशा में मती जाए। ए पिछम दिशा में 12 ओढ़णी ओ 12 ओढ़णी। लेवेला बिलमाई। हे लाखा, और दिशा में जावजे, लेकिन अगुणी दिशा रे मत जाई। पिछम दिशा को थोड़ो ध्यान राखजो। पश्चिम दिशा रे मांयने एक म्हारी चेली रेवे, नांव है बारा। बारा नांव की ओढ़णी जाती रे मांयने ओढ़। बा म्हारी एक पक्की चेली है, जकी म्हां कनूं 100% लाखा विद्या लियोड़ी है। हे लाखा, तू भी पश्चिम दिशा रे मांयने घिपरो ना, तो बा बारा थने छळ लेली। लाखो कियो, महाराज, कोई बात नहीं, आप म्हारा गुरु हो, आप कहो तो मैं पश्चिम दिशा में जाऊं कोनी। बारा ओढ़णी पश्चिम दिशा रुणिचे रे मांयने, आप रुणिचे कभी जाओ तो दर्शन करना, बठे एक राम सरोवर तालाब है, वो बारा ओढ़णी रो खुदायोड़ो। बारा ठेकेदार ही और नौकरां कनूं खुदाती आपरो वो तालाब और सभी तालाब खोदता, क्योंकि रुणिचे रे मांयने पाणी की कमी है। तो वो राम सरोवर बारा ओढ़णी रो खुदायोड़ो है, कभी जाओ तो उस राम सरोवर रुणिचा के अंदर आप दर्शन करना, वो एक बारा ओढ़णी का खुदाया हुआ है। गुरु महाराज कियो, रे लाखा, पश्चिम दिशा रुणिचे कानी मत जाई। लाखो कियो, कोई बात नहीं महाराज, आप कहो के पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाणो, तो मैं पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाऊं। गुरु महाराज तो बठूं लाखो जी ने के परा, गुरु महाराज आर कथा रे मांयने बैठगा, चोखी तरह सत्संग करण लागा। अब लाखो जी री एक चढ़े रे एक उतरे के आपां इता करोड़पति, लाख बाणी म्हारे कंठा रे मांयने। गुरु महाराज मने घर आर केर गया के पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाणो। बंदो जाए जणा पश्चिम दिशा में जाए, तो किसी दिशा में जावे कोनी। तो लाखो जी मन में विचार करियो के हालां पश्चिम दिशा रे मांयने। गुरु महाराज केवे एक बारा नाम की भगत है, मने बिलमाय लेई, औरत की जात है, म्हांऊं बढ़कर। सभी भाई शेयर कर दें। तो लाखो जी देखो, थैली रे मांयने लाख रुपया घाल्या है, धोती चोळो, माथे माथे टोपी पैर परा, अर नराणे गांव पश्चिम दिशा रे मांयने रुणिचे कानी निकलिया है। नराणे और रुणिचे रे बीच रे मांयने 350 किलोमीटर को सजना फैसलो है। पहली कोई फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो, टवेरा, ए गाड़ियां तो होती कोनी। लाखो जी पैदल ही आपका निकलिया है। देखो, लाखो जी बेटो रुणिचा रे मांयने जावे रे कांई बातां। लाखो जी वां से भाई रे चालिया रे भाई रे चालिया। जावे रे बारा रे द्वार। माळा ने लीनी लाखो हाथ में रे, लाखो हाथ में। ए मन में रे कुबद विचार। दिलीप सियाग जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद दिलीप जी। सायळ संभाळो नी सलार जी, होसी म्हारा सिरजनहार। लाखे ने मिलगी बारा ओढ़णी। लाखो जी महाराज लाख रुपया थैली रे मांयने घाल, चोळो झोंक, माथे टोपी लगा, सीधा रुणिचे गांव रे मांयने गया है। राम राम करता गया तो आगे रुणिचे रे मांयने राम सरोवर को ठेको बारा ओढ़णी के। बारा तो कठे पाणी लावण ने गियोड़ी ही। अर नौकर है जका बारा के बठे माटी खोदिया, तालाब री खुदाई करया। अशोक जी जाट राम राम। सभी भाई शेयर कर दें, सभी भाई शेयर कर दें भाई, सभी कथा पहुंचे सभी तक। तो लाखो जी गया रुणिचे रे मांयने, जाते ही कियो रे राम जी राम। बारा बठे ही कोनी, नौकर बठे काम करता, नौकर हाथ जोड़ कियो, महाराज राम राम, राम राम, आज तो संत मिल्या है। संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। नौकर देख कर बोल्या, महाराज किसे गांव आया हो आप? लाखो जी कियो, गांव म्हारो नराणो है। अरे महाराज, इता आकरा क्यों बोलो, नराणो गांव है तो बढ़िया बात है। आकरो कोनी, नाम म्हारो लाखो है। ओ गांव तो महाराज रुणिचो है। रुणिचो गांव। आप काई करो? महाराज, थाने दिखे कोनी, माटी खोदां। नौकर आ बात की रखियो, आपके ठेकेदारनी जी को काई नाम है? नौकर देख बोल्या, महाराज, म्हारे ठेकेदारनी को नाम तो 12 ओढ़नी है। के लाखो जी रो माथो ठिणक्यो के गुरु महाराज कियो जकी बात आ ई है, आ ई 12 ओढ़नी है। लाखो कियो रे भाई, पाणी आणी पाओ। नौकर पाणी पायो। लाखो कियो, पाणो की कोनी वे। मैं पूगतो पुरुष, मैं पूगतो संत हूँ। मैं हिनान अपाड़ा करूँ, मने सिनान करणी है। नौकर देख र हाथ जोड़िया, महाराज माफी चावां। आज जैसलमेर की धोरा धरती और अठे रेत, ई मरुभूमि रे मायने पाणी का फोड़ा पड़े महाराज, पाणी रा फोड़ा पड़े जणा म्हे तलाव री खुदाई करां, बरसात हुई जणा अठे तलाव भरीजी जणा पाणी की कमी दूर हुई महाराज, हिनान वालो पाणी अठे कठे है? लाखो जी कियो, काई बात करो, म्हारो नाम लाखो है, लाखो। टेम पाणी दिलाए दो, हिनान कराए दो, नहीं तो मैं सराप दे दूंगा। नौकर बड़ा डरता मन में विचार करियो, महाराज काई ठा किता ही पूगता है, अन टेम चुगलियो चुगलियो भर परो पाणी दे दो। लोटो दो लोटो, लोटो दो लोटो भेळो कर, घड़ो भर, लाखा जी ने पकड़ायो, लो महाराज, हिनान हपाड़ा कर दो, पाणी री बड़ी कमी है। लाखो जी हिनान हपाड़ा कर, धोळो धोती है जको चोखी तरह धोपरार आपकी विद्या ही, क्योंकि लाखो जी विद्या कई जाणता, लाख लाख बाणी लाखो जी रे कंठा ही, तो आपकी बाणी बोल, पवन रे मांयने देखो धोती और चोळो अधर हुकाया है। नौकर मन में विचार करियो कि महाराज बड़ा पूगता पुरुष है, इरे मांयने कोई खामी कोनी। आपां तणिया माथे हुकावां कपड़ा, अर महाराज आपकी विधि हुकाया, देखो पवन रे मांयने अधर। लाखो जी पवन पर धोतिया हुका, नीचे छिया कर आप बैठगा। नौकर देख र बोल्या, महाराज भजन म्हे ही करां। और भजन म्हां ठेकेदारनी जी 12 ओढ़णी करे, पण धोतिया ओध्या 12 जी कोनी उड़े। लाखो कवण लागो रे भाई, 12 कठे थांके ठेकेदारनी जी? नौकर हाथ जोड़िया, महाराज म्हांके वास्ते पाणी ल्यावण गियोड़ा है। लाखो कियो, बढ़िया बात है, पण 12 थांके ठेकेदारनी जी को बंगलो कठे, मैं विश्राम करूं? नौकर देख र बोल्या, महाराज अठे कठे बंगला है? अठे महाराज बंगला अंगला कीं कोनी, बो पाळ मां झूंपड़ो है 12 ओढ़णी जी को, बठे जाओ आराम करो। लाखो मन में विचार करियो के गुरु महाराज कियो, गुरु महाराज आपां ने कियो के 12 बड़ी भगत है, अर अनाप विद्या जाणे। अठे बैठी है विद्या, झूंपड़े रे मांयने बैठी टेम पास करे, अठे कीं लेणा देणा मने लाग्या कोनी। लाखो जी कियो, कठे 12? कियो 12 महाराज पाणी लावण ने गियोड़ी है। इतनी नौकर बात की भी के 12 आपके पाणी को घड़ो लिया आवे ही। नौकर हाथ जोड़ कवण लागा, महाराज बा आवे 12। 12 पर लाखो जी की नजर पड़ी, लाखो जी हामी गया, देखो काई केवे। गाँव नराणो 12 आवियो, ये 12 आवियो ये। ये चर्चा सुणी मन माई। गाँव नराणो 12। दीजे, होसी म्हारा सिरजनहार। लाख ने मिलगी 12 ओढ़णी, हरे रामा रामा हरे राम। लाखो जी धोत्यो ऊपरे पवन रे मईने अधर हूके, भारां के हामी गिया जार केवण लागा, हे भारां, गांव नराणा ऊं भारां आवियो, चर्चा सुणी मन माई, चर्चा भारां थारे नाम री, मैं तुरत चलियो आई। भारां कियो, महाराज बढ़िया काम करियो, मैं तो खुद ही संतां ऊं राजी हूँ। लाखो जी पवन री आपरी विद्या ऊं पवन रे मईने धोती अधर हूके। भारां मन में विचार करियो कि महाराज कठी घमंडी लागे। थोड़ो घणो अभिमान कर आपरी विद्या ऊं अधर हुकायो है। भारां ही आपरी थोड़ी विद्या दिखाई। गुरु महाराज ने हाथ जोड़ केवण लागी, महाराज, ए महाराज थोड़ा मनख अभिमानी लागे। ए धोत्यो पवन रे मईने अधर हुकायो है। हे भगवान, म्हारे एड़ी कृपा करो, माथे ओ चुगलियो ऊंचेड़ो है, पाणी रो घड़ो, इरे और माथे रे बीच रे मईने छेती कर दो। तो सजना, गुरु महाराज और भगवान की एड़ी कृपा हुई, भारां रो हंडवो है जको पवन रे मईने अधर उडण लाग्यो। लाखो जी मन में विचार करियो रे, अरे, आपां रा धोत्या तो काई पवन में उड सके, पण भारां ही बड़ी पूगती है। ए घड़ा पाणी ऊं भरियोड़ा उड़ता आज ताई देख्या कोनी, धोत्या तो पवन ऊं घणी हुके। लाखो जी ने हियो ताव भेळे आवण लागो। लाखो जी धूजण लागा, कियो गुरु महाराज आपां ने कियो ही हो कि आथूणी दिशा में नहीं जाणो, पण आपां आयगा, पण भारां की थोड़ी परीक्षा लेर ही आला। भारां केवण लागी, महाराज किसे गांव आया? लाखो कियो, नांव म्हारो लाखो, गांव म्हारो नराणो। नराणे गांव रो नाम लियो और भारां केवण लागी, महाराज, नराणे गांव रे मायने म्हारा एक गुरु महाराज रेवे। लाखो कियो, गुरु महाराज को नाम बताओ। भारां केवण लागी, लाखा जी, म्हारे गुरु महाराज को नाम सलार जी है। लाखो कियो, होच ही मत करो, म्हारा ही गुरु सलार जी है। भारां हाथ जोड़िया, वाह भाई भगवान, आज गुरु बेन भाई मिल्या हां, बेन के भाई सासू रे जवाई, बड़ी कृपा करी, आज आपां गुरु बेन भाई मिल्या हो, थारे ही गुरु सलार जी, म्हारे ही गुरु सलार जी। लाखा जी आओ म्हारे झोंपड़े रे मायने। भारां लाखो जी ने आपरे झोंपड़े रे मायने लेर गिये और दरी हरी बिछार लाखो जी ने बैठाया, लो लाखो जी, आप नराणे गांव 350 किलोमीटर म्हारे घरे आया हो, तो मैं थाने भोजन कराऊं। ए वास्ते आप आराम करो, मायने माळा मीणियो कीं फेर लो। भारां तो मायने भोजन बणावे, ए लाखो जी बारे झोंपड़े में बैठा, मन में विचार करी, गुरु महाराज शोभा करे आके भारां थूं ज्यादा भगत है, आपां भारां की परीक्षा लेवां। तो लाखो जी महाराज एक वीणो ले परा, अर वीणे रे माथे मिर्गा राग है जको लाखो जी छेड़ी है। महापुरुष बतावे कि मिर्गा राग एड़ी हुया करे, बा मिर्गा राग आपां गावां वीणे पर, और बा मिर्गा राग को आसपास का मिर्ग है जका हगळा ई कने आ जाया करे। तो लाखो जी महाराज आपरे वीणे पर बा मिर्गा राग छेड़ी है, आसपास रा मिर्ग हा जका हगळा ई लाखो जी रे कने आयगा। लाखो जी आपरी माळा एक हिंगड़े रे मायने घाल, अर पाछी मिर्गा राग बोली जको हगळा ई मिर्गा पाछा गिया परा। लाखो जी देखो भारां की परीक्षा लेवे। भारां भोजन कर पाछी झोंपड़ों बारे आई, भोजन ले परी, लो लाखा जी भोजन कर लो। लाखो कियो, हे भारां, भोजन वाली बात करां पछे। भारां कियो, महाराज लाखा जी हुयो काई? होणे काई? मिनख चोर दुनिया रे मायने हुण्या, थारे एरिया रे जानवर ही चोर भारां। भारां हाथ जोड़्या, अरे महाराज हुयो काई, कीं बताओ तो खरी। लाखो कियो, म्हारी माळा ही जकी मैं फेरतो, बी माळा ने एक आपरे हिंयो आयो जको हिंगड़ा रे मायने घाल लेगो। 12 कियो, कोई बात कोनी महाराज, आप भी भगवान का भगत हो और मैं भी भगवान की भगत हूँ। म्हारे झोंपड़े रे मांयने माला घणी परी है, एक माला ले लो और फेर लो। लाखो कियो, मैं लठधारी मठधारी, म्हारे खोपड़ी खोपड़ी री गति न्यारी। म्हारे खुद री माला हुवे जणा मैं माला फेरूं, अर पछे भोजन करिया करूं। 12 कहने लागी, महाराज, लाखो जी बोया बन रा मिरग लावो रामा, दादरे पपई आई मोर जियो रामा। लाखो जी माला घाली सींग में वो रामा, मने मई खूब दे विचार जियो रामा। सायल संभालो नी सलार जियो रामा। सायल संभालो नी सलार जियो रामा। होसी म्हारा सिरजनहार जियो रामा। लाखे ने मिलगी 12 ओढ़णियो रामा। लाखो जी महाराज 12 ने कहने लागा, हे 12, म्हारे खुद की माला हुवे जणा हुवे। 12 हाथ जोड़ कहने लागी, महाराज, माला तो मन में फिरे, माला तो मन की भली और काठ रा भाला। हे लाखा जी, आ माला रे मांयने गुण हुवे तो बेचे क्यूं मणियारा। मन ऊं माला फेरे, भगवान के भाव ऊं माला फेरे तो बा माला लाखा जी काम की हुया करे। आपरी माला इन्या लेगा तो कोई बात नहीं, घणी माला म्हारे कन पड़ी है, आप फेर लो। लाखो कहने लागो, मैं तो म्हारे खुद की माला हुवे जणा फेरूं, हरेक माला म्हारे काम री कोनी। 12 मन में विचार करियो कि अब लाखो जी चटको बताणो पड़ी, लाखो जी कानूना घणी करण ढूका। तो 12 सजना कियो, लाखा जी ने कहने लागी, हे लाखा जी, थाने थारी माला चाहिए ना, तो ओ वीणो लाओ म्हां कने। 12 वीणो ले लाखो जी कनूं, देखो हागी मिरगा राग 12 बोली है, आसपास रा हगळा मिरगिया है जका पाछा आयगा। आगे आगे वो माला घालोड़ो तो इन्यो आयो, 12 हिंगड़ा रे मांयनूं माला काढ़ लाखो जी ने पकड़ाई, लो लाखा जी, ए थारी माला। लाखो मन में विचार करियो कि अबे तो टेम ही भोजन कर निकलनो चोखो है। आ 12 गुरु महाराज के जियो, आ आपों ही बाणी रे मांयने तेज है। परीक्षा ही जकी रे मांयने आ 12 पास होगी। अब घणी देर अठे रुक्या तो माथे खोदणी पड़ सके। लाखो जी ने धूजणी छूटी है। लाखो कहने लागो, वाह 12, माला दे दे, मैं फेर लूं, मैं तो भोजन करूं अब। 12 कियो, महाराज, अब भोजन कोनी मिले। लाखो कियो, क्यूं 12, अब क्यूं कोनी मिले, अब कांई हुयो? 12 कियो, महाराज, अब भोजन ठंडो होगो, थाने कानूना घणी हुई है करता ने। थाने कानूना घणी हुई है करता ने, अब भोजन होगो ठंडो। अब एक बाणी मैं बोलूं, थांकाली बाणी तो मैं बोल दी, अब मैं पाछी बाणी बोलूं लाखा जी, बा बाणी थे पाछी बोल देवो तो थांकी अठूं छूट कर देऊं, नहीं तो महाराज अर जीवता ने कोनी जाण दूं अठूं। लाखे जी ने धूजणी छूटी है, ए गुरु महाराज। हेगो जी ने भातो आई गयो। 12 देखो भगवान की कृपा हूं एक बाणी जोरदार बोले, कन्हई 1 कुंटल की पत्थर की हिलाड़ी ही, जकी पिघल होगी पाणी। भाटे की हिलाड़ी पाणी बणी, लाखो जी ने धूजणी छूटी, 12 कन मजीरा पड़िया, बे मजीरा भी पत्थर के मायने नाख दिया। 12 पाछी बाणी बोली, अर पाछी पत्थर की हिलाड़ी बणाई दी। लाखो कियो, घणी बाणियां हीक्या गुरु महाराज कनूं, लाख बाणी कंठा हीक ली। पण ए भाटा पिळगावण वाळी बाणियां आपां गुरु महाराज कनूं हीखी कोनी। आपरा गुरु महाराज घणो ही मने कियो रे लाखा, थोड़ी विद्या और हीख ले, पण मैं घमंड कर लियो। अब घमंड कर लियो तो कांई हुवे, पण आ भारां के चक्कर में फंस गया। भारां हाथों हाथ लाखो जी ने वीणो दियो, लो महाराज, बाणी बोल, ई पत्थर ने पिळगा, इरे मांयने मजीरा काढो। लाखो लाई घणी बाणियां बोली, लाख बाणी लाखे रे कंठ आई, हगळी बाणियां बोल दी, पण लाखे ने भाटो पिळगावण वाळी बाणी आई न कोई बात। लाखो हाथ जोड़ कहने लागो, हे भारां, मने आ बाणी आवे कोनी। भारां कियो, महाराज, थे बाणी बोली तो मैं पाछो जवाब दियो, अब म्हारली बाणी को जवाब थाने देणो पड़ी। ए मजीरा ई भाटे रे मांयनूं निकाळो तो महाराज थांकी छुट्टी करूं, नहीं तो महाराज अठूं जाण ही कोनी दूं थाने। नौकर घणा ही म्हारा काम करे, पण नौकरां ने भेळा जार माटी खोदो। लाखो जी हाथ जोड़िया, हे भारां, मने माफ कर दे, गलती हो गई। भारां कियो, महाराज, गलती होगी ना, तो मैं थाने कणी टेम हमजाऊं ढूकी, महाराज भोजन कर लो, लाखा जी भोजन कर लो, पण लाखा जी थे मान्या कोनी। अबे महाराज, ए मजीरा काढो, भाटो पिळगड़ो जणा तो थाने छूट हुवे, नहीं तो महाराज माटी खोदो। भारां पकड़ लाखो जी रो बांवलियो, ए रुणिचे रे मांयने राम सरोवर के मांयने बीचे, जठे काठी माटी ही। नौकरां ने कियो रे भाई, काल परणे जकी कुदाली लेर आओ। नौकर जार ए कुदाली बा दीवी, ए भारां है जकी लाखो जी ने पकड़ाई, लो महाराज आ कुदाली। लाखो जी कहने लागा, ए भारां, मजीरा देख्या, करताल देख्या, ढोलकां देखी, पण ओ कांई साज है? भारां कहने लागी, महाराज, थे हाल कानून नहीं करी, घमंडी करियो। ओ महाराज कमाण घाण को हाजन है। के तो महाराज बा बाणी बोलो, मैं बोली जकी, नहीं तो माटी खोदो। लाखो हाथा जोड़ी करण ढूको, हे भारां, मने माफ कर दे, हे भारां, म्हारी गलती होगी। भारां कहने लागी, कोई गलती है न कोई बात। भारां कने नौकर हा जकां ने भारां आदेश दियो कि मिनख जिसके ही नाम मोट्यार पड़्योड़ो, वो थां कने छोड़ूं, ईं कनूं चोखी तरह माटी खुदाईजो। अरे एक बात को ध्यान राखजो, मोट्यार हेंठो करड़ो अठूं नास गयो ना, तो अब तो एक ने ई कोनी दूंला। नौकर डरता कियो, ठेकेदारनी जी, ओ आपां ने आदमी तो घणो ही तकड़ो भोळायो है। ईं कनूं आपां दिनूं के तो माटी खुदाओ, अरे शाम रा ओ थाक्योड़ो रही जणा इने जेवड़ूं बांध, अर नाडी री चोभी रे मांयने नाख दियां, पछे यूं जाईजे कोनी। तो देखो लाखो जी री कांई हालत हुई है सज्जना। के तो लाखो जी कने लाख रुपया, अर घरे बंगलो, पण लाखो जी अभिमान करियो जणा भारां रे चक्कर में फसिया। लाखो जी कनूं चोखी तरह नौकर भेळा होर माटी खुदावे दिन का, अरे लाखो जी रे हाथां रे मांयने फाला होगा, लाखो जी री हालत बड़ी खस्ता होगी। लाखो जी मन में विचार करियो के आपां रुणिचे रे मांयने नहीं आवता तो ठीक रहतो, आपां ने गुरु महाराज कियो रुणिचे कानी लाखा जाई मती, पण अब करां तो करां कांई, अब अठूं कुण बूट छुड़ावे मने? तो सज्जना, लाखो जी रे एक मिलण वाळा मित्र बिंजो जी भाटी पे का राजपूत, बे भारां कने आया सत्संग हुणण वास्ते। अर लाखो जी बठे माटी खोदे। अर बिंजो जी लाखो जी नी जाणता। बिंजो जी भारां कने आया तो लाखो जी बठे चोभी रे मांयने माटी खोदे। बिंजो लाखे कानी देखियो रे, लाखो बिंजे कानी देखियो रे, बिंजो मन में विचार करियो रे, ओ लाखो। ई लाखे रे कांई कमी, ई नराणे गांव रे मांयने चोखी हवेलियां, चोखा बेटा धंधो करे, रिप्या कमावे घणाई। आज ओ लाखो भारां कने आर माटियां खोदे। लाखो जी माटी खोदे, बिंजो दौड़ियो दौड़ियो कने गियो रे, कुण लाखा? लाखो हाथ जोड़िया, हां बिंजा, मैं हूं रे मैं। अरे लाखा, थारे कांई रिप्या रो घाटो, तू अठे कांई काम आयो? लाखो जी कहणे लागो, हे बिंजा, मने गुरु महाराज मना घणो ही करियो के रुणिचे कानी नहीं जाणो, पण हूँ गुरु महाराज के शब्द उलांघ अर मैं अठे आयगो बींजा, ई 12 रे चक्कर के मांयने फंस गयो। मैं ही बाणी बोली, मैं तो बाणी रे मांयने 12 जीत गई म्हारी बाणी रे मांयने तो। पण 12 पाछी एक बाणी बोली, बा बाणी मूं बोलीजी कोनी बींजा। अब बा बाणी मने आवे कोनी, अर बा बाणी आया बिना 12 मने अठूं छोड़े कोनी। बींजो कियो, काई होच करे, अबार जाऊं 12 कन। तो देखो बींजो जी जार केवणे लागा, हे 12, म्हारो मित्र लाखो, लाखे कन तंठा नराणे गांव रे मांयने सबूं ज्यादा संपत्ति लाखे कने। 12 केवणे लागी, काई करां जो 12 संपत्ति है तो। अरे 12, बी लाखे री आ स्थिति काई करी, ओ लाखो बड़ो मोटो आदमी हो, लाख बाणी लाखे जी रे कने कंठा है, तू आज माइटे खुदावे, तने शर्म कोनी आवे? 12 कियो, महाराज, इतो लाखो जी रे होच आवे ना बींजा जी, जण थे ही बाणी बोलो। बींजो जी मन में विचार करियो के ओ लाखो ही ज्यादा जवाब करिया 12 हूँ जणा आ हालत होगी लाखे री। आपां ही ज्यादा जीत्या ना ई 12 हूँ, तो ई चौबी रे मांयने ई 12 आपां ने भेजेली। बींजो जी हाथ जोड़ लिया, वा 12 ये करी जको बरी बळण दे नी, हूँ तो भोजन करूँ। बींजो जी टेम तो भोजन कर परा खाता खाता निकळण लागा। अरे बींजो जी हेलो मारियो, रे बींजा रुक रे रुक। तो देखो काई केवण लागा। केवे रे बींजो जी लाखा, केवे रे लाखो जी बींजा सामळो रे, बींजा सामळो रे। ए बेगा रे नाराणे जाई। अरज गुरु ने बींजा सामळो रे, बींजा सामळो रे। चरणां में पड़ो थे जाई। सायळ संभाळो नी सलार जी रे। होसी म्हारा सिरजणहार। लाखे ने मिलगी 12 ओढ़णी। ए बेण पिसावे बींजा पीसणई। ए दिन का नखावे बींजा धूड़ बीरा रे, बेण पिसावे बींजा पीसणई। दिन का नखावे बींजा धूड़ बींजा रे, गुरु रे कियोड़ो मैं लोपियोई। पड़ियो चौबी रे मांयने आय बींजा वो, सायळ संभाळो नी सलार जी। होसी म्हारा सिरजणहार बींजा रे, मने रे मिलगी रे 12 ओढ़णी। लाखो जी बींजो जी ने हाथा जोड़ी करण लागा, हे बींजा, मने अठूं बचाई दे, नहीं तो म्हारी मौत हो जाए, टेम हुई। हे बींजा, मैं कदी जिंदगी में काम करियोड़ो कोनी, जात रो बाणियो हूँ, बाणिये के ई नाडी हूँ काई काम, पण आज म्हारी दशा हुई तो म्हारे लखणो हुई बींजा, तू जार म्हारा गुरु महाराज ने कह दे और म्हारा गुरु महाराज ने बुला लिया। बींजो केवणे लागो रे भाई लाखा आ हालत। बींजो केवणे लागो आ हालत लाखा कीकर हुई? लाखो केवणे लागो, हे बींजा, रेण पिसावे म्हां कनूं पीसणा। रेण रात ने तो म्हां कनूं घट्टी फेरावे, अर दिन का न खोदावे धूड़। हे बिंजा, गुरु रो कियोड़ो मैं लोपियो जणा आज पड़ियो ई नाडी री चोभी रे महीने आई। बिंजा, हालत बड़ी म्हारी खराब है रे बिंजा। लाखो जी रे आंख्यां रे महीनूं पाणी पड़े, अरे लाखो जी को हरीर सही काम करे कोनी। हाथां रे महीने फाला देखिया, बिंजो जी ने दिया आई के ओ लाखो लई बाणिये जात करो, लाखो को हरीर, ओ भाई माळा फेरे, इण लई रे कांई काम आ नाड्यां खोदणो, पण ओ चक्कर में भारा रे फंस गयो। बिंजो कहणे लागो, रे लाखा, हूँ नराणे गांव रे महीने जार थारा गुरु महाराज ने बुलार लेर आऊं। पण हूँ आऊं जिते तू जातो रे लाखा, थारी हालत दिखे मने, तू अब ज्यादा बचे कोनी। लाखो कियो, रे बिंजा, म्हारा गुरु महाराज ने बुलार लिया, म्हारा गुरु महाराज आया पछे म्हारा अठूं बंधन काट दे। बिंजो कियो, रे लाखा, ओ हंसी मजाक रो खेल कोनी है। थारा गुरु महाराज नराणे गांव रे महीने रेवे। अरे रुणिचे के नराणे गांव रे बीच में 350 किलोमीटर को फैसलो। मैं पैदल जाऊं जणा कम कम एक महीनो लाग जाए, पाछो आऊं और जाऊं जित। लाखो कियो, रे बिंजा, थोड़ी फुर्ती राख जणा मामलो 15 दिनां में हो जाए रे। तो लाखो जी महाराज इतो केवे, तो बिंजो जी ने बड़ी दिया होवे लाखो जी की। तो लाखो जी देखो बठे रुणिचे ऊं नराणे गांव रे महीने आवे सलार जी महाराज कने। लाखो जी महाराज कहणे लागा, रे बिंजा, नराणे गांव रे महीने बहुत ज्यादा संत है, पण म्हारा गुरु महाराज का हैनाण बताऊं। पगां रे खड़ाऊं, सिर पे पागड़ी रे बिंजा, पागड़ी रे। ए सोवन मुदरई कान, चोखी रे सोवे रे गुरु ने रेशमी रे बिंजा, रेशमी रे। ए म्हारा गुरु रा सैनाण। ऊंचा रे लाखे रा मेल माळिया रे बिंजा, माळिया। नीचे रे गुरु री धर्मसाळ। चोखी रे सोवे रे गुरु ने रेशमी रे बिंजा, रेशमी रे। ए म्हारे गुरु रा सैनाण, सायल संभाळो नी सलार जी। बिंजे ने लाखो जी महाराज हैनाण बतावे, हे बिंजा, तू म्हारे गांव नराणे रे महीने जाई, बठे संत घणा रेवे, पण म्हारा गुरु महाराज का हैनाण है, पगां खड़ाऊ, सिर पे पागड़ी, सोवन मुदरा कान, चोखी सोवे रेशमी, ए म्हारा गुरु का सैनाण। ऊंचा लाखे रा नराणे गांव रे महीने मेल माळिया, ए नीचे गुरु की धर्मशाल, चोखी सोवे गुरु ने रेशमी, ए म्हारे गुरु का सैनाण। हे लाखा, नराणे गांव रे महीने सबूं बिल्डिंग भारी म्हारी है आज रे दिन। जात रो बाणियो हूँ, धंधा घणी चालता, पण एक गलती कर दी मैं, रुणिचे गांव में आर ई भारां ऊं जिद लियो। तो बिंजो जी देखो रुणिचे गांव रवाना हुए और 350 किलोमीटर को फैसलो पार कर नराणे गांव रे महीने आवे और लाखो जी का गुरुजी सलार जी महाराज कन जार पगां रे महीने पड़े, हे गुरु महाराज, आप रुणिचे हालो। रुणिचे रो नाम लियो और गुरु महाराज सलार जी कहने लागा, हे बिंजा, रुणिचे मायने तो म्हारी एक चेली रेवे जकी को नाम है भारा। बिंजो जी कहने लागा, महाराज, चेली कांई, चेलो ही बठे है। सलार जी महाराज कियो, रे चेलो किसो? कियो महाराज, थांकाळो चेलो, थांकाळे गांव वाळो लाखो ही बठे रुणिचे रे मायने माटियां खोदे। सलार जी कियो, रे म्हारो चेलो वो लाखो बठे रुणिचे कांई काम गियो? कियो महाराज, ए बातां बाद में करां, टेम हालो। महाराज, लाखे जी री हालत बड़ी खराब हुयोड़ी, हाथां रे मांयने फाला होगा, माटियां खोद खोद अर बठे जीत्यो बाणी रे मांयने। 12 लाखो जी ने हराई दिया। आज लाखो जी ने पकड़ गुरु महाराज रेण पिसावे, बिंजे कनूं पीसणा अर दिन का माटी खुदावे। गुरु महाराज, मने दिया आई, लाखे रो कांई हरीर ममोलियो ज्यूं हो, चीकणो चट पळपळाट करे हो। आज भी लाखे रो हरीर जार देखो तो गुरु महाराज थे लाखो जी ने ओळख नहीं सको। गुरु महाराज कियो रे लाखे ने बठे कैती गियो? अरे गियो जको कीं कोनी सलार जी महाराज, आप हालो रुणीचे हाल। अरे 12 ने थे केवो तो 12 थांकी चेली है, मान ले, भी लाखो जी ने छोड़ दे, नहीं तो गुरु महाराज लाखो जी बचे कोनी। गुरु महाराज कियो आपां जावां कोनी। लाखे ने घणो ही हमजायो, मैं कियो बी दिशा रे मांयने जाणो कोनी, हे लाखा तू म्हारे कने आव। लाखो आयो कोनी म्हारे कने, नहीं तो लाखे ने मैं घणी विद्या देतो। अर पछे लाखे के मना करने के बावजूद वो लाखो रुणीचे गांव में गियो, तो वो लाखो लखनऊ माटियां खोदे। एनका चेला आज भाना के चक्कर में फंस्या, आज छोड़ा लावां तो काल और चक्कर में फंसी कोई। हे बिंजा, मैं नहीं चालूं। बिंजो जी हाथ जोड़न लागा, हे गुरु महाराज, आप गुरु हो, आपरो चेलो है। गुरु अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने। गुरु तन मन धन सब थारो, गुरु शीश काट ल्यो म्हारो। जन दरिया राव पुकारो, चरणां रो चाकर थारो। हो गुरु अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने। बिंजो हाथ जोड़िया, गुरु अरज करूं मैं थाने, चरणां रे मांयने राखो म्हाने। हे गुरु महाराज, थे लाखे रे केणो मत नहीं हालो तो थे म्हारे केणो हालजो। मने भी लाखे री बड़ी दिया आवे। वो लाखो अध बीच रे मांयने अकाल मौत जातो रहे। गुरु महाराज केवणे लागा रे, बे चेला केड़ा हा के केड़ा? कड़वा रे नी वे कठोर का रे कठोरी का रे। जा मेरे हिल गई चोर। गुरु रे कियोड़ो चेले लोभियो रे बिंजा लोभियो रे। पड़ियो जो बीरे मांयने जाए। सायड़ समाणो नी सेनार जी, ओ सेनार जी रे। ओसी मारा सिरे जन हार। लाखे ने मिलगी 12 ओढ़णी। हे बीज भलो रे बिंजा को बली रे। हे घड़िए रे विड़े तई मूल। मारे रे कियोड़ो लाखो लोभियो रे बिंजा लोभियो रे। पगे रे सांकळ गळे डोर। सायड़ समाळो नी सेनार जी रे। ओसी मारा सिरे जन हार। लाखे ने मिलगी 12 ओढ़णी। हे बिंजा, मैं रुणीचे नहीं चालूं। बे चेला काम का कोनी, बांरो डोल माटियां खोदे जेड़ो ही है। हे बिंजा, कड़वा नींब कठोर का जामे हिल गया चोर। मारे कियोड़ो लाखे लोभियो जणा आज पग सांकळ गळे लाखे रे मांयने डोर। दिन का तो लाखो जी कनूं माटी खुदावे, शाम का पीसणो पिसार नौकर लाखो जी ने गुरदावणो ठोक बांध देवे। पड़ी जो हाथ जोड़िया, हे गुरु महाराज, आप चालणो पड़ी, आपरो चेलो जातो रही नहीं। चाहे जगत रूठ जावो सारा, म्हारा सतगुरु रूठ्या ना सरे। चाहे जगत रूठ जाओ सारा, मेरा सतगुरु रूठ्या ना सरे। हे गुरु महाराज, पूरो जगत रूठ जावे, लेकिन आप तो गुरु हो। गु नांव अंधकार, रु नांव प्रकाश, यानी कि घट में अंधेरे रूपी, अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करो। आप तो गुरु हो, नहीं तो वो आपरो चेलो जातो रही तो थाकी।